कइसे रे मोर गोल्लर बेटा, पानी कांजी गिर गे तभो तोला कोई ख्याल नइ हे रे? का होगे बाबू? अरे चूतिया नंदन, खेत खार ला जोते बर नी लागे बे। साले सूते हस एकर चुपचाप जा, नांगर निसन आज। ए, निपोर होगा तुमन हा, इसने ह नी सकाय भाई। ए दई, मोर राजा बेटा ल मत चिल्ला गा, मोर बेटा करिया धोनो। देख ना दई, बाबू ह खेत जा कहाथे। ए, खेत जा कहाथे? का हो? ले ना त का होगे बेटा, जा ना गा, खेत ला जोत के आ जाबे। आगे बेटा। आई। अरे ते चल बे, अब जा। धर, धर, खेत। समझाओ, नियन ठीक नहीं। सुधा का बोले तो का करना आता, माफ कर। एकदम जी चल दे। साले जी, हैं? एकदम मार भारी मेरे को डिंगरी बोल रहे हो। देखा तो संगवारी हो एकर टेवल ला, साले ला 10 बार चिल्लात हूँ तब जाके सुनत हे। कैसे वो मोर कनवी बाई, अतना बेरा चिल्लात हूँ त नहीं सुन सकत रे? आई, मैं कैसे सुनूंगी दाई, मैं ईयरफोन लगाई थी कान में तो। सारा शहरी डौकी, के बार होगे बे तोला कहात, ईयरफोन मत लगाए कर के। काबर नहीं लगाऊंगी जी, मैं अपने मायके से लाई हूँ इसको। संगवारी हो, सब जन अपन बेटी के टिकावन में पलंग, कुर्सी, गोदरेज वगैरह टिकथे। अब मोर ससुर हा, मोर ससुर हा एला मोबाइल अउ ईयरफोन टिके हे। पूरा जिंदगी बर्बाद। एक कन ठीक से बोलो ना जी, मेरे को एको कन सुनाई नहीं दे रहा। अबे मोर मुनगा काड़ी, जा ओती भात बासी झोर, बाबू ह खेत ला जोत के आवे के हे। आई, त मेरे को तो खेत खार का बूता एको कन नहीं आता है जी। मैं क्या कराऊं, मैं क्या कराऊं, खेत खार के बूता नहीं आवे डौका, मैं का कराऊं? मैं हा सबला सिखाहूं तोला, का बात के टेंशन हे तोला? तै जा बासी झोर, खेत ला जोते जाबो, खेत ला जोते के धान ला बोबो धीरे धीरे ना। ए, एकदम गाना गा देते हो जी आप। सारा डौकी, अब ते जाबे कि नहीं जास रे? छी दई, मेरे किस्मत फूटा है जो एकदम खखवाहा डौका मिला है मेरे को। सारा दे तो रे। चल बैला अउ नांगर ला धरथों अउ जाथों अब खेत डहार। साले ह काय करत हे कथों? 10 घंटा होगे अभी नहीं आए हे। ए मई लोगिन मन निमगा जोजवी काबर रथे कथों भाई? क्या बोल रहे थे जी तुम मेरे को, हैं? एकदम निमगा जोजवी समझते हो क्या तुम मेरे को? भात साग जोरूंगी तभी तो आऊंगी का? एकदम जोरायच नहीं है तो कैसे आ जाऊंगी? अरे गलती होगे वो माता, गलती होगे, माफ कर मोला, माफ कर। तो कैसे एकदम निमगा जोजवी बोल रहे थे मेरे को? ले चल बे जकारो, नहीं तो भाषण मारत हस एकरा। तो तुम पहले चलो ना जी आगू आगू, नांगर अउ बैला को धर के। ठीक है, ठीक है बे, ले चला आते पीछू पीछू। एकदम निमगा जोजवा डौका दे दिया है भाई भगवान मेरे को। खखवाहा कुकुर कस खाली खखवाता रहता है। अउ कितना दूर है जी खेत हमारा? अबे अभी तो आधा में नहीं पहुंचे हन बे, बस रेंगत रहते हैं, तान पहुंच जाबो। ए दई, मेरा तो इतना में ही गोड़ गोड़ पिरा गया जी, मैं नहीं सकूंगी भाई अउ रेंगे बर। ते एक काम करो। का काम जी? तोला ना बैला के सींग में बैठार देथों, मस्त बोहक लेगही तोला। आई ता दई, हम नहीं बैठूंगी उसमें, सींग में कुला उला कोचका जाएगा तो। कुछ नहीं होय बे जकारो, ते काबर टेंशन लेथस? नहीं दादा नहीं, मैं नहीं बैठूंगी दादा, गिर गुरा जाऊंगी। त चुपचाप रेंगत रह बे, पहुंच जाबो धीरे धीरे। मेरे को तुम पा के लेगो ना जी। अब, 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 बे साले, तोला पाहूं त मैं खुदे रेंगे नहीं सकूं बे। अपन शरीर ला देखे हस बे, तुमा बरोबर। एकदम नखरच वाला हो जी आप। मैं आपको भारी लगती हूँ क्या, हैं? एकदम स्लिम और पतली हूँ मैं। अरे, कतक झूठ तारीफ करबे होते हैं अपन आप के। तुम ना जी, मेरा गुस्सा को अलकरहच मत बढ़ाओ, मैं बता दे रही हूँ आपको। मैं मोटी दिखती हूँ क्या तुमको, हैं? अरे मोर रखिया बरी, ये बताए के बात थोड़े है वो, ते तो हरस। तुम ना जी, मेरे को एक बार भी और मोटी बोली ना, तो मैं घर लौट जाऊंगी, इच करा ले बता दे रही हूँ। तहन जोतते रहना खेत को अकेला। अरे मोर फदामा, ऐसे नहीं कहा रहे हो जी। ते तो मस्त हरस वो, मस्त एकदम स्लिम, पतली, मस्त, एक नंबर दिखत हो फदामा। तो ऐसा बोला करो ना जी, तुम मेरे को बिन जबरन का गुस्सा दिला देती हो एकदम। ले, ले, वो नहीं कहा वो मोर रखिया बरी। और कितना दूर है जी, हैं खेत हा? बहुत दूर हो गया, अभी तक नहीं पहुंचे हैं। ये तो वो एक तरफ बात है, पहुंचने वाला है। क्या पहुँचने वाला है बोल रहे हो जी, हैं? अभी तक नहीं पहुँचे हैं, कितना सुबह से निकले हैं घर से, बताओ, और अभी तक नहीं पहुँचे हैं खेत। अरे ये दे वो मोर फरामा, पहुँच जाथन, पहुँच जाथन, टेंशन काबर लेथस होते हैं। ले चलो ना जी, मैं देखती हूँ कितना देर तक पहुँचते हो। और अब्बड़ धुरिया हुआ ना तो मैं इच करा ले लहुट जाऊंगी, बता दे रही हूँ। ए दे बे, ए दे, अब पहुँचने वाला हन, ए दे पहुँच जाथन, एक कन अउ, एक कन अउ। ए दे, ए दे, अब पहुँच गेन। ए दे वो मोर फरामा बाई, पहुँच गेन खेत में। आई, तो ये खेत तो पहले से ही जोताया हुआ है जी, इसको और कितना बार जोतेंगे मेरे करिया डौका? हाँ? अबे पानी ह गिरिस ना, त माटी ह बैठ गे हे जाने, तेकर सेती दोबारा जोते लागी। आई, मैं अभी समझ गई जी। ए, चल वो मोर फुलही तुमा, ते कोंटा म बैठ, मैं नांगर जोतत हूँ। हाँ, ठीक है जी मेरा करिया डौका। चल रे बैला, चल रे बैला। चल रे बैला, चल रे बैला। क्या हुआ जी, तुम्हारा मुंह उतर गया एकदम से? वाह रे साले डौकी, देखत नहीं हस बे, कतना मेहनत लागथे खेत जोते म तेला। मुंह कैसे उतर गे कथे, कैसे थक नहीं लागी बे, हट जात हे यहाँ। तुम तो एकदम से जल्दी थक गए जी, मैं तो पूरा खेत को जोत देती अकेल्ला। अच्छा, आ तो, आ तो साले फदामा, आ तिही जोतबे आ। तुम क्या समझते हो जी, हैं? टूरी मन टूरा मन से कम है क्या जी, हैं? बताओ तो। हाँ, आ ना रे साले, आ, आ जोतबे ते हाँ। हाँ ना जी, मैं आ रही हूँ, मैं अकेला जोत के दिखाती हूँ तुमको खेत को कैसे जोतते हैं उसको, ठीक है? आओ जी मेरा करिया डौका, तुम इधर बैठो, मैं दिखाती हूँ आपको कैसे जोता जाता है खेत को। हाँ ले ले, जा साले ते हाँ देखा, कतक कमैया होथस ना, चल देखत हूँ। हाव हाव ना जी, मैं दिखाती हूँ ना जी तुमको। ये यहाँ का रे दादा, ये तो सही में पूरा खेत ला जोत देथे। साले डौकी के सामने में बेइज्जती हो गई मोर। ए लो जी, कामचोरा लाल डौका। मेरे को है? मैं कुछ नहीं कहा।